तो जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, मैं जात हूँ आज बसना। त संगवारी हो, राशन कार्ड के नाम कटवाए जाना है मोला बसना। त मानस से करे, अब चुपके से जाहूँ संगवारी हो, नहीं तो मानस देखही ना, रोए ला धर लेही। संगवारी हो, मैं दूर में जाके ना गाड़ी चालू करिहूँ, नहीं तो मानस सुनिस मतलब दौड़त आ जाही। सामने मोर गाड़ी खड़े है, देख सकते हो आप मन। अब निकलना है संगवारी हो बसना के लिए। घर लेगा ओला। मानस भी आत है मोर संग में। देख डारिस मोला, तो मैं निकलता संगवारी हो। जात हो अम्मा बोल दे। तो देख सकते हो संगवारी हो, हमारे एरिया के रोड ऐसे है, गली में तो कुछ बहुत खराब है, लेकिन ये ठीक ठाक है, आप लोग देख सकते हो। धीरे धीरे जाना है संगवारी। वाह! त संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ अभी रील छापर। यहाँ तेल डलवाहूँ संगवारी हो, किराना दुकान। राजश्री खात हव यार। हे, लइका हो, राजश्री खात हव अभी। 1 लीटर दव ना तेल। तो संगवारी हो, मैं डला चुके हैं 1 लीटर तेल। अब मैं निकलहूँ संगवारी हो बसना के लिए, तो बने रहो वीडियो में अंत तक। अभी चिखला में फंस गए हैं संगवारी हो, आप मन ह देख सकत हो रास्ता ला, पूरा यहाँ वहाँ के जात ले लगभग 1 किलोमीटर के जात ले संगवारी हो, पूरा ऐसे चिखला और गाड़ी पूरा बर्बाद हो गए संगवारी हो के। त संगवारी हो, निकलता मैं अभी पहुँचे हाँ बमनी में, तो बने रहा संगवारी हो वीडियो में अंत तक। तो संगवारी हो, मैं पहुँच गया हाँ बसना, बसना रोड। देख सकते हो संगवारी हो, बसना रोड है, जस्ट पहुँचने वाला हूँ बस। तो फाइनली संगवारी हो, हमन बसना पहुँच गए। आप मन देख सकते हो, आगे से जाना है, ये साइड जाना है संगवारी हो। ये है बस स्टैंड के साइड, सीधा जाना है हम लोग। हाँ, देख सकते हो संगवारी हो, ये हरे बस स्टैंड बसना के, लगे हुए हैं बस, ये गाड़ी ये साइड है और ये आगे जाना है संगवारी हो। पूरा लगे हुए हैं, आगे जाना पड़ेगा संगवारी। फाइनली संगवारी हो, मैं आ चुके हाँ बसना जनपद पंचायत। अरे संगवारी हो, जनपद पंचायत बसना, हमन आगे कोती बढ़त हन। ये हरे एंट्री करथन यहाँ से, जस्ट जनपद पंचायत देख सकत हो आप मन, कुछ ऐसे हवय। अउ एती बहुत झन आदमी हवे जनपद पंचायत। तो संगवारी हो, आगे बढ़थन और सामने कोती देखथन का होथे। और एती जनपद पंचायत है, सामने कोती है, यहाँ कटने वाला है नाम ह। दो जने बैठे हुए हैं सामने में। तो फाइनली संगवारी हो, तो संगवारी हो, नाम ह कटिस कि नहीं, तेला मैं घर में जाके बताहूँ संगवारी हो आप मन ला। तो मैं निकलत हूँ संगवारी हो घर के लिए अभी फिलहाल। तो संगवारी हो, देखथन घर में आप मन ला सबो डिटेल में बता, आप ला जनपद पंचायत बसना है, आप मन देख सको। और मैं निकलत हूँ संगवारी हो घर के लिए। तो संगवारी हो, मोला बहुत समस्या आइस हे राशन कार्ड बनवाए में, काबर कि राशन कार्ड से हमर मैडम के नाम नहीं कटवाए रहे हैं, ओकर सेती बहुत ज्यादा दिक्कत पड़िस संगवारी हो राशन कार्ड बनवाए में। त संगवारी हो, भटगांव में शिविर लगिस, तो मैं गे रहेंव संगवारी हो वहाँ राशन कार्ड बनवाए बर। तो संगवारी हो, मोर मैडम के नाम नहीं कटे रहिस, ओकर सेती नहीं बन पाइस। और तो फिर से बनवाए बर दे रहेंव संगवारी हो बिलाईगढ़ में। ओकर बाद तो संगवारी हो चुनाव के समय आगे, ओकर सेती नाम नहीं कटवा पाए संगवारी हो, ओकर सेती नहीं बन। तो अभी संगवारी हो फिर से मैं गे रहेंव बसना संगवारी हो राशन कार्ड के नाम कटवाए बर। तो राशन कार्ड के नाम कटवाए में संगवारी हो बहुत दिक्कत आइस मोला, काहे कि जो हे ऑपरेटर महाराज हे, तेन हर अब संगवारी हो बोलिस कि साइन लगही अब सचिव के, तभे कटही बोलिस नाम ह संगवारी हो। जो मोर मैडम के जो हे, वहाँ से सचिव के साइन करवा के आबे, तब लेके बनही, ऐसे बोलिस संगवारी हो। मैं समझ नहीं पात रहेंव, ऐसे कैसे होही। मैं सोच में पड़ गए रहेंव संगवारी हो। वो मोर पहचान के रहिस संगवारी हो, तो मैं हा बोले हूँ। ओकर बाद फिर से वो जोन ही ऑपरेटर तेला बात करिस संगवारी हो, फ्री में कट गए संगवारी हो मोर मैडम के नाम। त संगवारी हो, अब वैसे बोलिस संगवारी हो, साइन सिग्नेचर कर, फलाना ढिमका जो भी हो, तो संगवारी हो, आप मन ह समझ जाहू कि वो पैसा के डिमांड करत हे। तो संगवारी हो, फिर से शिविर लगिस सलिहा में। तो संगवारी हो, हमन वहाँ चल देहेन। वहाँ संगवारी हो, मोर राशन कार्ड हर बन गिस फ्री में। तो संगवारी हो, जेमा मोर नाम घलो नइ हे राशन कार्ड में, काबर कि फ्री में बनिस हवय बने बर, लेकिन मोर नाम नइ हे ओमे राशन कार्ड में। मोर मैडम के हे और मानस के हे बस। आप मन ल दिखात संगवारी हो, देख सकत हो आप मन ह, राशन कार्ड नाम दिखाए हुए हे। तो संगवारी हो, आप मन भी राशन कार्ड बनवाना चाहत हो संगवारी हो, तो फ्री में बनथे संगवारी हो। जनपद पंचायत में पैसा भी लेथे, तो आप मन ह शिकायत भी कर सकत हो संगवारी हो कि पैसा लेथे करके। बहुत झन मन हमर गांव के बनवाइस हे कि पैसा दे दूंगा कह के, एक बार तो बन जाए, ओकर बाद बल्ले बल्ले। मोला ये समझ में नहीं आथे संगवारी हो कि भटगांव वाला फॉर्म हे तेकर से बने हे मोर राशन कार्ड हा, कि बिलाईगढ़ में जमा कर रहे हूँ फॉर्म ला, ओकर वजह से बने हे। मोला कंफर्म पता नहीं संगवारी हो, पहले के मैं जमा कर डार रहे हूँ, आप मन ला पहले ही बता दें। तीसरइया बनवाए बर संगवारी हो, फॉर्म भी देख सकते हो आप मन ह भर चुके हो, देख सकते हो आप मन ह भर चुके हो फॉर्म ला, फिर से बनवाने वाला रहे हो संगवारी हो। तो आप मन ला ये बात क्लियर हो गिस संगवारी हो। तब मिलथन हमन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़।